नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। दकलय् न्हापां वसपोल भगवान अरहत सम्यक सम्बुद्धयात कोटि कोटि वन्दना। श्रद्धेय गुरुवर धम्मवती गुरुमांयात वन्दना। थकालिपिं गुरुमांपिन्त वन्दना। अथे क्वखालिपिं गुरुमांपिं व थन झायादीपिं सकल उपासक उपासिकापिं, अथे धर्मकीर्ति फेसबुक मार्फत लाइभ स्वयादीपिं उपासक उपासिकापिं, बोधि च्यानल स्वयादीपिं सकल उपासक उपासिकापिन्त सुखी जुइमा, निरोगी जुइमा, दीर्घायु जुइमा धकाः आशीर्वाद बियाच्वनाच्वना। का, आः धम्मपदया विषयलय् धर्म उपदेश कनेत्यना। धम्मपदय् पुप्प वग्गया बारे ला, उकी छगू श्लोक कयाः थौं धर्म उपदेश कनेगु जुइ। थौं विशेष यानाः छु धर्म उपदेश ले धकाः धाःसा, झी मला आनन्द स्थविर भन्तेनं भगवान बुद्धयाके प्रश्न न्यंगु बारे छकूचा धर्म उपदेश कनेगु जुइ। वसपोल भगवान बुद्ध जेतवन विहारय् च्वनाच्वना बिज्याःगु अवस्थाय् लाक अन चाहिँ वसपोल भगवान बुद्ध नं दु, अथे आनन्द भन्ते नं दुगु जुयाच्वंच्वन। अले छन्हु वसपोल आनन्द भन्ते एकान्त थासय् ला, झी मनूत धइपिं अप्वः यानाः गन च्वनेमालय् एकान्त आनन्दगु थासय् च्वनाः आनन्द भन्तेया ध्यान च्वना बिज्यानाच्वंगु जुयाच्वंच्वन। अले वसपोल आनन्द भन्ते ध्यान च्वना बिज्याःगु अवस्थाय् लाक ध्यान च्वंच्वं झी छु जुइ, मनय् खँ वये नि ला, अथे मनय् छु खँ वल ले धकाः धाःसा, वसपोल भगवान बुद्धं बारम्बार छु धया बिज्याइगु ले धकाः धाःसा, धया बिज्याइ बारम्बार थ्व संसारय् हं, मला, सारगण्ड, मूलगण्ड, पुप्पगण्ड धइगु गबलय् जुइ ले धकाः धाःसा, व फय् वइगु समयलय् जक व सुगन्ध वइ हं। मला, उलि जक मखु, हानं थ्व संसारय् अथे फय् मवःसां नं संसारभरि फैले जुइगु व छु सुगन्ध जुइ धकाः बारम्बार धया बिज्याइगु। अय्जूगु कारणं यानाः व छु जुइ धयाः वसपोल आनन्द भन्तेनं मनय् शंका याना बिज्यानाच्वं। अले वसपोल आनन्द भन्ते ध्यान च्वंच्वं मनय् वल। आः जि थन ध्यान च्वंच्वनागु अवस्था मखु, शंका जुल ला, मनय् भगवान बुद्धं छु धया बिज्यायेत्यंगु धइगु छगू छु खः, व स्पष्ट थुइकेमाः। अय्जूगु कारणं यानाः जि भगवान बुद्धयाथाय् वनाः न्यं वने धकाः ध्यानं दना बिज्यानाः वसपोल गन बिज्यात ले धकाः धाःसा सरासर भगवान बुद्धयाथाय् वन। भगवान बुद्धयाथाय् बिज्यानाः भगवान बुद्धयात वन्दना यानाः, भगवान शास्ता, जि ध्यान च्वंच्वं थथे मनय् वल। छलपोलं बराबर थ्व क्वेश्चन याना बिज्याइ मला, उकिं व धइगु छु खः? मला, संसारय् व फय् मवःसां नं सुगन्ध जुइगु, फय् वइबलय् सुगन्ध जुइगु, व छु खः? व छकः सीके मास्ति वल धकाः आनन्द भन्तेनं सुके न्यं, भगवान बुद्धयाके न्यना बिज्याःगु जुयाच्वंच्वन। अले वसपोल भगवान बुद्धं धया बिज्यात, सारगण्ड धइगु छु ले धकाः धाःसा, जस्तै झी सिँ दुने, श्रीखण्ड जुल, सिँया दुने च्वंगु व सुगन्ध। अनं लिपा मूलगण्ड धइगु जडीबुटी दइ ला, जडीबुटी वयापति गन्ध। पुप्पगण्ड धइगु स्वां जुल, व गबलय् व झी बास ताइ सुगन्ध? अथे ताइ ला, व फय् वय्के मानि नि, हावा वय्के मानि, अबलय् जक ताइ। अनं लिपा, अले छलपोलं बराबर धया बिज्याइ, व स्वां इपिं धइगु ला फय् वइबलय् जक वइगु खःसा, अले छलपोलं व नं धया बिज्याः, व संसारभरि सुगन्ध नं दु। फय् मयाक मला, उकिं व छु खः भगवान शास्ता, व छकः सीके मास्ति वः धकाः धया बिज्याःबलय् वसपोल भगवान बुद्धं धया बिज्यात, आनन्द, व छु ले धकाः धाःसा, जस्तै झी न्हाचः धइगु स्वांगु चाहिँ गथे झी फय् वइबलय्, हावा वइबलय् सुगन्ध ताइ, मेगु धइगु छु ले संसारय् हं, झी मनूत मिजं जुइमा, मिसा जुइमा, मला, उपासक उपासिकापिं हे जुइमा, गुम्ह व्यक्तिके हं, पञ्चशील धइगु शीलयात बांलाक पालन याइ। व छु फय् माः ला, हावा माः ला, माः कि म्वाः? म्वाः नि। मला, व सुगन्ध झीके वइ कि मवइ? वइ। ला, अथे हे पञ्चशील धइगु आः छिकपिन्सं सि हे स्यू। ला, पानाति मस्यायेगु, मखुइगु, व्यभिचार मयायेगु, मखुगु खँ मल्हायेगु, अथे अय्‌लाः थ्वँ काये यःगु पदार्थ मत्वनेगु, व न्यागू शीलयात झी मनुष्यतय्‌सं पालन यायेमाः। मखुसा झीपिं सु खः? पशु समान। पशुतय्‌सं थ्व शीलयात पालन याइ ला? याइ मखु। झी मनुष्यतय्‌सं नं, व नं सकल मनूतय्‌सं याये खं ला? मखं नि। भाग्यमानीपिं व्यक्तिपिन्सं जक पञ्चशील धइगु छु खः, व पञ्चशीलयात थःपिन्सं बांलाक पालन यानाः व शीलयात आचरण याइ हं, सकसियां याये खनी मखु। मला, उलि जक मखु, गुम्हं मनूत हं दान बी सल, मला, अथे त्यागीपिन्त दान बियु जुल, लँय् वःपिं गरिबपिन्त दान बियु मनय् वइगु जुल। अनं लिपा गुलि नं झीसं सेवा भाव झीके दइगु जुल, परित्याग याये फइगु जुल। व दक्वं छु ले? सुगन्ध खः हं, व नं छगू सुगन्ध धकाः आनन्द भन्तेयात अथे धयाबिज्यात। अले व नं धयाबिज्यात कि वसपोल भगवान बुद्धं, आनन्द, गुम्ह व्यक्तिं थ्व झी व्यक्तिपिन्सं मला पालन यात, व छु दइ ले धकाः धाःसा सुना सुना गुण खनी हं। का मनय् तयादिसँ। गुम्ह व्यक्ति पञ्चशील पालन यात नि, व व्यक्तिपिन्त सुना सुना याइ ले धकाः धाःसा श्रमणतय्‌सं प्रशंसा याइ हं, देवतापिन्सं प्रशंसा याइ हं, अनं लिपा अमनुष्यतय्‌सं नं प्रशंसा याइ ला। अय्‌जूगु कारणं यानाः थ्व छु ले धकाः धाःसा झी मनूतय्‌गु लागि सुगन्ध धइगु हे पञ्चशील खः। तर स्वांया लागि छु खः ले? हावा माः, फय् माः ला, झी मनूतय्‌गु लागि छु माः? शील माः। अले तिनि धात्थेंपिं झी मनूत सुगन्ध जक सुगन्ध जुइ ला। झी सुगन्ध यायेत छ्वइ, अत्तर तइ, सेन्ट तइ, छु छु तइ, अय्‌यानाः सुगन्ध जुइ झी मनूत? जुइ मखु हं। बांलाक शीलयात पालन यानादिसँ सा, व व्यक्तित छुं हे मेकअप सेकअप याये म्वाः, प्रकृतिं हे बांलाइ धकाः धयाबिज्याः। अनं लिपा एकदम छोटकटं जिं कनेत्यना। अले छु धयाबिज्यात ले धकाः धाःसा, अय्‌सा भगवान शास्ता, छपिसं गुलि नं उखुन्हु धयाबिज्याः व शंका ला जि निवारण जुल, जिं उके विषयलय् जिं थुल। व नं झी मनूतय् सुगन्ध धइगु हे शील, धर्म, दान, परित्याग याये फु, व सकसियां याये फइ मखु। फइ? दान याये धइगु सकसियां फु ला? शील पालन याये व नं मफु। मला, व गुम्ह गुम्हेस्यां जक फइ हं। झी संसारय् उलिमछि मनूत दु, झी गुलि दु थन दुने? भाषा पञ्चशील कयाः छिकपिनि श्रद्धा अनुसार दान बियादिल। मला, व सुनां खनी ले? मेपिन्त क्यने माला? गुणधर्मयात थुइकाः प्रशंसा यायेगु जुइ हं। थ्व युगय् थ्व जुनि हे ला। अनं लिपा झी संसारभरि व संसारं प्रशंसा याइ कि मयाइ? गुण सीकी कि मसीकी? सीकी। ला, अय्‌जूगु कारणं यानाः थ्व शीलयात थ्व विस्तृत रूपं भगवान बुद्धं आनन्द भन्ते नाप खँ ल्हाना बिज्यानाच्वंगु। व छु ले धकाः धाःसा थ्व निगू धम्मपद दु, जिं उके पालि धाये मखु, अर्थ जक भतिचा छिकपिन्त थुइका बीगु जुइ। व भगवान बुद्धं छुके विषयय् विस्तृतं धयाबिज्यानाच्वंगु धइगु विषयलय्। जस्तै हं, स्वां, चन्दन व तगर चमेलीयागु सुगन्ध फय् मवःगु थासय् वने मफु हं। वने फु ला? व स्वांया सुगन्ध गन्ध धइगु फय् मवःथाय् वने फइ मखु। अथे हे अले किन्तु सत्पुरुषया सुगन्ध दक्व दिशाय् नं फैलय् जुयाच्वनी। जस्तै सत्पुरुषपिनिगु संगत, भन्ते गुरुमांपिनिगु संगत, थः पासाभाइ भिंपिनिगु संगत, व सुगन्ध गन वनी ले? न्यंक नं फैलय् जुइ धकाः धयाबिज्याः। अनं लिपा चन्दन र तगर पले स्वां, चमेली स्वांयागु सुगन्ध स्वांया नं शील सुगन्ध अधिक उत्तम। न्हाचः धइगु चन्दन धइगु छिकपिन्सं स्यू नि ला? तगर, अनं लिपा पले स्वां, चमेली स्वां जुल, व सुगन्ध छु स्वयाः नं झीसं पालन यानाच्वनागु शील सुगन्धयात अधिक उत्तम धकाः भगवान बुद्धं थ्व निगू गाथा सुइत कना बिज्याःगु ले? आनन्द भन्तेत विस्तृत रूपं थुइक कना बिज्याः। अले थुलि कना बिज्याःबलय् हो आनन्द भन्ते नं थुइकल। जि भगवान शास्ता यक्व हे दत छलपोलन्त धइ बिज्याः। आः जिं थुल व जिं थुथें कर्पिन्त नं कनेगु जिं फत। अय्जूगु कारणं यानाः भगवान शास्ता आवं नछेँ थःपिन्सं नं याये, मला थःम्हं सःगु कर्पिन्त नं कनेगु याये धकाः आनन्द भन्ते नं थथे धइ बिज्यात ला। अय्जूगु कारणं यानाः उपासक उपासिकापिं मनय् तइदिसँ, छिकपिं बिहारय् झाइच्वन, शील कइच्वन, दक्व थःपिन्सं फुगु दान भोजन थःपिन्सं फुफु यानाच्वनागु सुइत क्यनेत नं मखु हँ। सुया लागि? थःयु लागि धकाः मनय् तइदिसँ हँ। ला, जिगु जीवनय् यंकेगु छुं हे मदुगु खनी। सुगन्ध धकाः, ओहो, थ्व पिनेगु सुगन्ध कयां ज्या मवं। शील धर्म, गुण धर्मयु सुगन्ध जिमिके दुसा, आः छिकपिं मरे धुंकाः, ए, थ्व बिहारय् वंम्ह दाता थें धाय्के यः कि मयः? शील काइम्ह व्यक्ति धकाः नां तया यः कि व प्याखं स्वः वनीपिं, यःयःथें जुइपिं धाय्के यः? अजू यः ला? मयः नि। मला, आः छिकपिं बिहारय् झाइच्वंगु दु। न्ह्याबलें बुद्ध पुजाय् वयाः थःगु शील गुण धर्मयात पालन यातले झीत सुइत स्वये स्वये झीत नं स्वइपिं दइ। अथे त्यागीपिं जुल, अनं लिपा देव ब्रह्मपिं जुल, अनं लिपा अमनुष्यतय्सं नं स्वयाच्वनी धकाः धाइथें अय्जूगु कारणं यानाः मनय् तइदिसँ। छिकपिं सकसितं नं थौंया धर्म उपदेश थ्व छकूचा न्यनाः थःगु जीवनयात सुगन्ध यानादिसँ, धर्मरूपी जीवनयात सुगन्ध यानादिसँ। ध्यानरूपी सुगन्ध जलं झीपिं निर्वाण सम्पत्ति तक प्राप्त याना काये फयेमा धकाः थौंया धर्म उपदेश थनं तुं क्वचाय्का छ्वये। साधु, साधु, साधु। का धर्म पुजा यानादीम्ह जन्मदिन मला, जन्मदिनम्ह खनाल दाइयात नं सुखी जुइमा, निरोगी जुइमा, दीर्घायु जुइमा, न्ह्यागु ज्या याःसां सफल जुइमा धकाः मनय् तइदिसँ। उकिं सकसियां नं ल्हाः बिन्ति यानादिसँ, आशीर्वाद कयादिसँ। अभिवादनसीलिस्स निच्चं वुड्ढापचायिनो चत्तारो धम्मा वड्ढन्ति आयु वण्णो सुखं बलं। आयु आरोग्य सम्पत्ति सग्ग सम्पत्तिमेव च अथो निब्बान सम्पत्ति इमिना ते समिज्झतु। ज्ञातिनं होतु सुखिता भवन्तु ज्ञातयः। इदं नो ज्ञातिनं होतु सुखिता भवन्तु ज्ञातयः। इदं नो ज्ञातिनं होतु सुखिता भवन्तु। एत्तावता च अम्हेहि सम्पदं पुञ्ञसम्पदं सब्बे देवानुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्पदं पुञ्ञसम्पदं सब्बे सत्ता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्पदं पुञ्ञसम्पदं सब्बे भूता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। थ्व भिडियो छिकपिन्त गथे ताल? यःगु खःसा लाइक यानादिसँ, अले सब्स्क्राइब यानादिसँ। सब्स्क्राइब यानादी धुंकाः लिक्कसं च्वंगु गं तियादिसँ। थुकथं सब्स्क्राइब व लिक्कसं च्वंगु गं तीगु ज्या छिकपिन्सं मोबाइलपाखें नं यानादी फइ। मोबाइलय् नं सब्स्क्राइब यानादिसँ, लिक्कसं च्वंगु गं तियादिसँ। थुकथं सब्स्क्राइब व गं तीगु ज्या यानादिल धकाः धाःसा धर्मकीर्तिया युट्युब च्यानलपाखें गुलि नं भिडियो अपलोड जुइ, व फुक्कया नोटिफिकेसन छिकपिन्त वयां तुं च्वनी। भवतु सब्ब मङ्गलम्। साधु, साधु, साधु।